सम्मानीय बिटिआर चिफ सर अरिजिनेल चेक बियो आरो साबसिनसो आबाद खालामनो हाबावसिगोन माइ गायनाय मानाय गासिबो खालामनो हाबावसिगोन हिनजावफ्रानो खालामनो हाबावसिगोन दाथ' ट्रेक्टरा हिनजाव सालायग्रा ट्रेक्टरा हरखाबायखा फिसायैनो जों हागोन नांनोबो हागोन ओरैनोथ' गोसोआ मोजां मोनबाय गोजोननाय मोनबाय आरो गोसोआ जोंना ओरैनोथ' जोङो सानदोंमोन अमानि माबा फार्म खुलिनो होननानै ग्रुपखौ जाहाथे आरो देरगा मोजां जाबावो जाहाथे साबसिन जायो जाहाथे बेनो आरो दा मोननानै जोंहा बिराद मोजां गोजोननाय मोनबाय आरो जों सालाकाथि समस्ति ग्रुपनि नामा जोंना दैमु सेल्फ हेल्प ग्रुप साबेसे दं जोंथ' दा 12 जन मा मावो सेल्फ हेल्प ग्रुपखौ सेल्फ हेल्प ग्रुपआवथ' दा जोङो जेबो ओरैनो एखमबा समाव माबा मैगं थाइगंनि आबाद खालामो दाथ' जोङो ट्रेक्टरबो मोनबावबाय आरो साबसिनसो आबाद खालामनो हाबावसिगोन माइ गायनाय मानाय गासिबो खालामनो हाबावसिगोन हिनजावफ्रानो खालामनो हाबावसिगोन दाथ' ट्रेक्टरा हिनजाव सालायग्रा ट्रेक्टरा हरखाबायखा फिसायैनो जों हागोन नांनोबो हागोन दाथ' मोजां मोनबाय जोङो मोजां मोनबाय जोंनि बोसोरबा जाबाय 25,000 चेक पाई बहुत माने बहुत खुशी लगे और आमार बिटियार सार 3 जन सार हेमंत विश्व शर्मा सार प्रमोद सार मोदी सार इहतक बहुत धन्यवाद दिও আমি এতিয়া আমালকে কোনো এনেকুৱা সহায় কৰা নাছিল এবাৰ আমি বহুত সহায় পাইছো এতিয়া জোৰদাৰ লাগি মেলি আমি গোসালি সাৰৰ কাৰণে আগবাঢ়ি যাম এইটো আমি বহুত ভাবি চিন্তি কৰি সাৰৰ ইয়াত আমি সাৰৰ হাতৰ যোগদানটো পাইছো আজি চেক কোনটো সমষ্টিৰ পৰা আহিছে আমার দেশরি চিরাং ডিস্ট্রিক্ট গ্ৰুপৰ নামটো কি জ্যোতি জাগ্রতি গ্রুপের নাম তো জ্যোতি জাগ্রতি গ্রুপ নেপালি পুরো কাম কৰি আছে আপোনালোকে সেল্ফ হেল্প গ্ৰুপে আমার এইটো 2014 চনৰ পৰা হয় 2014 চনৰ পৰা আমাৰ গ্ৰুপ চলাই আছো 14 15 16 পৰা ভিডিও বনাইছো আমাৰ ভিডিও চলি আছে গ্ৰুপ চলি আছে এতিয়া আমি ইমান পাৰো 60 70 বছৰ লৈকে আমি চলি থাকিম চলাই যাম মই প্ৰেসিডেন্ট হইছো এই যে মোৰ সেক্রেটারি কি কাম কৰে আপোনালোকে আমালোকে এই পইচাটো সুতত দিও এই পইচা সুতৰ পৰা উঠা বেলেগ ব্যবসা নাই আমাৰ দোকান আছে লগৰে বিলাক লয় নিজৰ আমি দুইজন হলে খালি এই পইচা টাকা পয়সা হর হিসাব করো আমার নিজের গ্রুপের ভিতরতে দিও দোকান আছে শাক-পাচলির দোকান চা দোকান সিলাই মেশিন আছে এইবিলাকতে খরচা করুন আর মাহে মাহে এই পয়সার পৰা সুদ আসল ঘুরাই দিয়ে এইটো জমা করো আর বেলেগক দিও এনেকুৱা কৰি বঢ়াই আছো আমি ভাল লাগিছে না বহুত ভাল লাগিছে